आज ब्रेकिंग न्यूज आपण मैंने देखा चाहते खटा मिठा और कुतकुतिया वीडियो सब आप सब्सक्राइब करूँ देसी न्यूज खटे टाइम को और पाखा था बेल आइकन दबातु टंकिना कर बजाई देवे शेयर करंतु कमेंट करंतु लाइक करंतु एबे ब्रेकिंग न्यूज एड रहला तापर वीडियो टी ओपन कर देखंतु तम राजधानी कोटा राजधानी हां जिला हैं जिला तमर देश गोटा कोटी देश देश ओडिशा ओडिशा आउ तम राष्ट्रपति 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 के तुम्हारा तो मुख्यमंत्री का तम राष्ट्रपति मोदी तो मुख्यमंत्री ये नवीन पटनायक हम देश राष्ट्रपति राहुल गांधी तम तम ना मो ना हाँ मोर ना हजे डाको डाको तम जिला केतरा 28 गोटे जिला ना कहल गोटे जिला ना कहल गुटे ओडिशा ओडिशा आ गोटे जिला ना कहि पारियो आ गुटे जिला इंडिया इंडिया ठीक अच्छे आउ कहब तमर हटा तम देशर ना कौन ओडिशा ओडिशा